सुणै के? हाँ, आ गई। आज तेरे भी सिंगार होणे आसान कोनी। सिंगार का है, काम पड़ा था सारा। वो छोरे नै कह, ये कदे सुत्या रह भीतर। कह आई उसनै। ले, या मंजू आ गई। आ गई। के तैयार हो रहे थम दोनों जणे? ए बेटी, वो तेरा मामा या संग कोनी थी ना, घणा बीमार हो रहा है। फेट आवां, वो तेरी मामी का फोन आया था। हाँ, ठीक है, फेट आओ, पर तावळे आइयो। हाँ, तौळे आवांगे, रोटी राटी मन्नै बणा दी अर खा लिए, ठीक है? ए लाडो, आज तो आया नी जागा। देख, दोपहर तै ही बुरा हो रहा है बेटी। जावांगे, जाएड़ा आदमी कोए घड़ी बात भी करै। बाबू, मेरे प्रैक्टिकल चल रहे हैं कॉलेज में, अर मन्नै तो जाणा जरूरी है। बेटी, तड़के उठती हैं, बखत आली बस तै आ ल्यांगे। हाँ, ठीक सै तो। ठीक सै। अर ना आवां, समेर हो जा नै, तो रविंद्र रहा करने, तू चली जाइए करके काम मोटा मोटा। तेरे बाबू नै घाल दूंगी, जब मन्नै रुकणा पड़ गया तो मैं रुक जाऊंगी उड़ै, ठीक सै? अर दोनूं बहन भाई कदे देख जिद लाग जो क्यां बात पै। रुकिए ना फेर माँ, मेरा कोनी जी लागै। ए बेटी, कोनी रुकदी तेरी माँ उड़ै, आवैगी, छोरी के पेपर चाल रहे। और ठीक सै तो माँ। ठीक। ठीक सै बेटी। ठीक सै बेटी, वो उसका जी सा उठ रहा है, मिल आवैगी, तेरी माँ का घणा हेज करा है, इनके दोनों भाण भाई हेज भी तो पाट्या रहा है ना। बीमार सै वो, न्यूए ना जाती मैं। बाबू, कितने दिन हो लिए मेरी माँ नै भी, मैं बीच को न्यूए फेटा ल्याया कर। ठीक सै लाडो, रोटी खा ली तू। ठीक सै बाबू। हाँ, अर उसनै रविंद्र नै देख दे, वो सुत्या रह, इसा क्या है? ठा दूंगी मैं। कुआड़ बंद कर ले बेटी, चल। ए, ध्यान रखिए लाडो घर का। हम भी ध्यान तै जाइयो। ए, ध्यान तै जावांगे हम तो। देख ले, अपणे गाम में थारै शहर ताईं आ लिए। अरे थारै शहर में थारै गाम में जाण के साधन कति शहर के बाहर लागेंगे, सब बैकवर्ड का गाम सै। ऑटो खड़े पावेंगे जांदे, ठीक सै। ऑटो में बैठण तै पहले किमे पल्ला भी ले लिए, ठीक सै, राजी खुशी जावां। तो स्याणा उड़ै तो लेवांगे फिर। उड़ै तो कहूँ हूँ, और उड़ै तै कुण घास की ले आवैगा दो कोस। गाम का भी कति चाला फैट। सुणिए। बाळक सा तन्नै भी रोंदा सुणा है। सुण तो सै कड़ै सी। कड़ै सी के? देखिए, देख, इस लतड़े में देख, लतड़े में देख के सै इसमें। हाँ, को छोरी पावैगी पक्की, हैं? इन बेटियां नै कोई जाम का राजी कोन्या। बताओ, इन बेटियां नै जाम का कोई राजी कोन्या। ए, बेटी कोनी, बेटा सै। बेटा सै? हाँ। अरे, बेटा नै भी फेंकण लागे लोग। इतनी धूप में गर्मी देख, कुकर घाम पड़ै है। घोर कलयुग आ गया भाई। हाँ, जमाई ना बेटियां की कदर, तो ना बेटा की। देखिए। देख, के सुथरा बाळक सै, हैं? ना, जमाई निरभाग, पापण लुगाई थी, जो इतनी गर्मी में देख, जान के उरै गेर गी। चल, आगे थारै वो लागेंगे ना ऑटो, उड़ै ताईं चलांगे, इतना तो वो हो जाएगा। इतना पहले तो इन्हें पाणी की घूंट लगा इसके होठां कै। पाणी इब्बे पैदा होया, थोड़ी देर होए है, ठीक है? के बेरा को कितनी देर का बेड़ा सै। चल, ये घर में बूझांगे पाणी की घूंट। आजा, देखो दिखण लाग रहा कर। पूरा कोई तो बोल। बंद पड़्या है गेट, या दुकान भी बंद पड़ी है। अरे, घर का बारणा खुला पावैगा। रविंद्र, अरे, उल्टा ही सो गया चा पी के नै। खड़ा हो। के सै, सो जाण दे, नींद आवै है। वे डांगर घाम में जुड़ राखे सै, उन्नै छां में बांध्या जाके नै। माँ अर बापू है ना तेरे तै कह के गए, भई घर का काम तू करेगी, मन्नै ना कहवै। वा गाडड़ी मेरे बळ में कोनी आंदी। ताई नै बोल ल्या फिर, वा बंधवा देगी। जाके नै बोल बाला बांध्या जाके नै। बेबे, मेरे गेल खसियां ना पाड़्या कर तू। मैं खसियां ना पाड़दी, मैं तन्नै कहूँ हूँ, आगे काम कर लिया कर। सिर दुखै है मेरा, जिब सोया था मैं। फिर इब तो हो गया होगा सिर ठीक। कोनी आ रहा आराम। क्यां तै ना होया आराम? क्यां तै क्यों था, कोनी आराम है? बहाने मत लिया कर तू, मन्नै बेरा अच्छी ढाळ तेरा। कोई मैं बहाना ना मारता, बहाने तू मारण लाग रही है काम तै बचण के। मन्नै घर का सारा काम कर लिया माँ, जितना छोड़ के गई थी। हाँ, ये गोबर भारी मैं करूंगा, पोछा मैं मारूंगा, रोटी मैं पकाऊंगा, तू ये करेगी? डंगर डांगरां नै बांध्या, गोबर तो मैं आपे गेर आऊंगी, जा। ना, ना, मैं ना बांधदा, वा काटड़ी सींग मारै मेरे। मन्नै के है, बंधे रहण दे, फिर मैं बाबू आके अपने आप देख लेगा तन्नै। हाँ, बेशक है, तेरे तै कहूंगे, मेरे तै कुछ ना कहूं। तेरे तै कहवांगे, मेरे तै कह के गए थे, एक बार भी ना ठा लिए। मैं न्यू कहूँ, तू चली जा, कर ले काम। जमा नहीं, जमा नहीं करूँ, करवा लिए तू। ठीक सै तो बेटी। आंदे कहूंगी मैं। ओ तू, मैं न्यू कहूँ, उनकी तू ना दिखाओ मेरे ताईं। मैं भी कह सकूँ, मेरी जुबान ना है। कह दिए, तेरी जचै कोन्या, न्यू कह दूंगी जब का सुत्या पड़्या है। माँ तो मेरी ही मानेगी, तेरी कती ना मानै। अर बाबू मेरी ही मानेगा, तेरी कती ना मानै, आंदे जूत नहीं मरवा दिया ना, देख लिए। हाँ, जे मेरे एक जूत लग गया ना, तेरे चार चप्पल मारूंगा, फिर सोच लिए। और का, तेरे घणे लिकड़ रहेंगे। हाँ, पड़े रहे छिपकली। छिप देखा। मैं न्यू कहूँ, घणा माथा मत मारा कर मेरे गेला। माथा मैं कोनी मारता, तू। हाँ। सारा खोट मेरे में दिखा है इब। काम कर दे, रोया ना कर। तू घूम, चले जा रे, चले जा। मेरे को उठा, मेरे को उठा। आ जा, आ जा। मैं तो मार के, मार लिया तूने। हाँ, तन्ने मेरे कुत्ता। कौन दे चप्पल? हाँ, ये बता, ये बता। मार देना, देख लिए। हाँ ना, ये एक भी नहीं। भाई नहीं, भाई नहीं मेरा। भाई तो और दे चप्पल। हाँ। देख लिए, मारा तो मैं तेरी छोटी बेबे नहीं हूँ। हाँ, अरे, जा। मेरी कॉलेज की पढ़ाई चल रही, मैं फेल होगी तो तेरी बेइज्जती हो जाएगी यार, दोस्तों में। ओ, रहण दे। 15 साल हो तो जांदी स्कूल में, कुछ हासिल ना आई लगे। भाई, तेरा 60% नंबर आवा है। हासिल होगा जब मैं नौकरी लाग जाएगी। आज तो बैठा रखे जाइए बे। ओ, जब सब डटियो, लाग गई तू वकील आड़े। दे दे मेरी चप्पल। हाँ, तो कर ले काम जा। अरे, इनका जगह ना दिए, कुआड़ बंद कर लूंगा। जमा नहीं जाऊं मैं घेर में, आंदे बाबू अपने आप देख लेगा तने। जा ना, जा कोनी। कुआड़ बंद कर लेंगे, हट जा। ये फै फै सोऊंगा। बिस्कुट बस ले खावां। ओ, बस, बस, बस। चुप हो जा। चुप। माँ? हाँ बेटा। ये किसका बाज ले आई तू? ये किसका ले आई? पूरा ना बोझा में घेर रखा था, इतनी शिखर दोपहरी में इतनी गर्मी पड़े जब माए। बोझा में के चली गई तू? तो मेरे मामा के नहीं गई थी? तेरे मामा के गई थी, रास्ते में आने नहीं लाग रहे हम ओड़े। मैं तो जम्मा ही हुंदा ही है कती। और? न्यू किसने घेर दिया? पर मैं थमने पूछी नहीं फिर किसे तो उड़े। हाँ, कोई भी कौन था उड़े, झाड़ियां में कौन मिला था? न्यू कोई बतावे, ठा ले तो हम क्या न ले आवां रे, फिर मानो पर रहा क्या तली आई, यार मेरे बाबू कित रह गया? तेरे बाबू वो निप्पल लेण गया है, इसकी जमाई रोवे है, चुपे कोनी होंदा। फिर माँ इसने थाने में ले जाते, पुलिस वाले भी तो काट लेंदे इन्हों। आए। न्यू घरा थोड़े ना ले आकर हैं। आए, ये कुएं का रोण लाग रहा, थाने में ले जो इतना तो उन्हें जी लिकड़ जे इसका। किसका है बालक? भाई अपना है सही तो यो। के मेरा कित्ते ठा लिया, ये माँ न्यू का अपना है, न्यू वो किसे हो बालक ठा के ना माँ अपना बता देगी के तू? मैं तो बालक चोरण लगी की। मैं बालक क्यों चोरूंगी भाई, भगवान ने मेरे दो दे रखे। ए माँ, वा बात तो ठीक सै, फिर इसके माँ बाप कौन सै? उनका दौर छोड़ के आऊं इसने। हाँ भाई, माँ बाप का बेरा हुंदा तो हम क्यों ठा के ल्यावां रे इसने? उड़े झाड़ियां में पड़्या था, जब मैं रोण लाग रहा था, इब तई नहीं चुप होंदा। अच्छा है माँ। पर माँ, न्यू वो किसे के बालक आपां बाहर तो ठा ठा ल्यावांगे, तो न्यू अच्छी बात थोड़ी ना है। ए बेबे, वा बात ना सोचा। अरे आड़े के अनाथ आश्रम खुल रहा माँ, किते अनाथ आश्रम में दे आते थम। बेबे पागल हो रही है के? या नन्ही सी जान सै, कितना अनाथ आश्रम छोड़ के आऊंगे? और जिसका होगा, वे कितने दुखी हो रहे होंगे, के बेरा कोई ठा के नहीं गेर गया हो उनके धोरे तै। अच्छा, न्यू कौन गेर देगा बेबे? वो तो मन्ने न्यू लागे सै, वो अपने गेर के गई है। न्यू ना कोई गेरा करदा अपनी औलाद ने। आए। ये मन्ने कुकर प्यारे लागो तम, तने बेरा है। आए, मैं इसी सी माँ भी हो जाए के जो हुंदे न्यू बच्चा छोड़ दे। बेबे, के बेरा लागे दुनियादारी का, हैं? आए, मैं छोरा है, छोरी? छोरा बेटी। इब तू न्यू बता, तू ओड़ा है ना, न्यू बालक भूखे मरे पांदे, मैं दो रोटी फालतू ले जूंगी, उनने देऊंगी, तने कुकर दया आया करती। अरे ये तो जमाए देखिए, जमाए नन्ना सा है। ए माँ। दिए माँ, यो तो घणा ही रोवे है जमाए। आज। देख, तेरे तो राय को घणा रोवे है। ये मैं कतिया छोटा है, क्यों कर बगा दिया यो? इन्हें बालक बहुत प्यारे लागे बेटा। माँ, ओए। देख, किते तो अनाथ आश्रम कोन जाना, इसने अपना घर रखेंगे, आप ही पाला पोसांगे। हाँ माँ, आपां ही पालांगे इसने। ना ठीक सै। लुगाई करनी वाली, म्हारी बाड़ी कोनी हली जा। ले, हली गई थारी भी। हैं? सही हो गया, सारा साठा पाट गया। दुनिया का बिरान के जलत हो रही है बापू। क्या ही जलत होगी भाई? भाई बाड़ी का तगड़ी सै, अब जलत हो रही है। बाड़ी वाली ना। तो? कल फोन ठा किसका आ गया यो? भाई बेरा न कहाँ का यो? कंपनी वाले से। सारा दिन घरे था हरी क्यों ऐसा ले दिया? मेरा तो समझ मा आंदा ना भाई, वो मंजू ने दे दे वो फोन। बाबू, वो फिर 24 घंटे इस फोन में माथा मारी जाओगे, जिब उसने छोटला फोन दिया है। अरे मारण दे भाई, मेरला फोन ने उल्टा दबा दे, मन्ने तो समझ मा आंदा ना, यो ठा ठा ले बस, मैं लाना जान करता है। थारा फोन समझ में कोनी आंदा, मेरा दुनियादारी की सोच समझ में कोनी आंदी। क्या हो गया, किसने क्या कह दिया? वो मेरा काका कोनी? हैं? तेरा काका उड़ा खेत में जा रहा था, मैं बाड़ी हलवाऊं था जी। अपनी बाड़ी ने देख के पड़ गया होगा वो तो। अरे बाबू, बाड़ी की तो देखी जावे, यो नन्ही सी जान अपने घर आ रही हो, छोटा बालक है। हाँ। इसने देख के जला है, मेरे तो भड़काऊ है, न्यू का है, तेरे के तेरे किल्ले बंटवा देगा, तेरा हिस्सा खा जाओगा, घर के दो हिस्से हो जाओगे। बता, मैं तो खुली कह दी, माँ जमीन बंटाई तो म्हारी बंटेगी, थारे खेत में तो पाटे का कोनी हो। ले बोल भाई, देख, हैं? लोग अपने दुख ने दुखी कोनी, दूसरे के सुख ने दुखी हो रहे हैं। हाँ, मैं तो बिगाड़ ली इस बात पे। मखा बेशक काका, म्हारे घर आइए चाहे ना आइए, हम आना जाना बंद कर देंगे। उस छोटा बालक तो कुछ नहीं सुनांगे। भाई, उल्टा मत ना बोल्या कर, बड्डा है तेरे तै। अर कह दे ना, इस कान में सुन के इस में काढ दे। आप तै बड्डा स्यामी कोनी होया। तो बाबू तू खुद बता, उसका आगा खाओ के? आगा कोनी खांदा, पर तेरे काका की आदत सै, वो दूसरे ने देख के जला करे भाई। ठीक है, अरे हमने तो न्यू सोच ले भाई, एक तो दो हो गए म्हारे। और उसके बढ़िया सै। एक जड़ तो और होगी। मैं मेरे काके तै न्यू कही, काका, एक हफ्ते पच्छे मैं ड्यूटी पे जाऊंगा। अच्छा। हाँ। फिर वो नौकरी वाली और बता दी, काका मैं नौकरी लग गया। तो ये उसका कति रोटी ना भावेंगी सामने। तो मैं तो न्यू बताई थी, मैं राजी होगा, अपने घर कुणबा को बालक आगे बढ़ने लग रहा है, फिर ना जो आगे बढ़े उसकी टांग खींचेंगे सारे मिलके। तेरा काका कदे आपन देख कर राजी होया सै भाई? ना रे बाबू। इसका तो सदा न्यू रहा है, आखिर का 2 रुपये की तो ताम आनी नहीं चाहिए, म्हारे कन मांग मांग खाए जा। बाबू तेरी गलती है सारी, तन्ने सिर पे बिठा रखा है। मैं तो कह दूं, कहंदी इनका आण जाण तोड़ जा तो बढ़िया रहोगे, फिर तू भाई की मेर में मर जाओ है। घर कुणबे बिना ना सरया करे। देखे, जो गंदा हो ना, उससे थोड़ा ऊं टल ले, कति रिश्ता तोड़ना अच्छा कोनी होता। ठीक सै बाबू। और देखिए बाबू, ये मन्ने जाना पड़ेगा बाहर, तो खेती थारे पे एकला संभाले, कौन संभाले, और बता दे मेरे ताई। अब भाई, आप संभाल लेंगे हम खेती की, तू कति चिंता ना करे। तेरा बाबू ही बूढ़ा ना होया सै। बाबू, तुम जो धक्का कर रहे हो, थारी उम्र देखो, खेती करने की सै कोनी। ओ भाई, उम्र ना के हो रहा सै? ये तो छोरा कुंवारा बैठा म्हारा, छोरी कुंवारी बैठी है। मैं बोलूं पड़ोसियां के किल्ले। तो बाबू, मैं न्यू कहूँ, देख, मैं नौकरी लग गया, अच्छी 50,000 रुपये तनख्वाह बंध गई, और के चाहिए? क्यों ये माटी माटी में नहीं होता? 50,000 रुपये तनख्वाह ही बंधी है भाई, ये लाख लाख रुपये साल के लाया भी करता। एक महीने में नौकरी लाग दे, सब किमे कोनी होंदा। टेम आओगा ना, तो हमने ब्याह थ्या देंगे और सारा सब क्या नखरा में हो जाएंगे, जब हम आप छोड़ देंगे। चलो बाबू, मैं न्यू कहूँ फिर, इबके इबके कराएं खेती। अगल का है, मैं तो खेत में जाण नहीं दूंगा, ठेके दे देंगे अपनी। भाई, तू तेरी नौकरी कर ले, ठीक सै? तन्ने नौकरी मिल गई ना, इब खेती हमने कितने दिन करनी है, कितने दिन नहीं करनी, वो हमारे छोड़ दे। जितने हमारे हाड़ पा चल रहे हैं, तेरी माँ के मेरे, इतना हम तो खेती करा। हाँ, तेरा कुछ बिगड़ना नहीं, मेरी माँ की रेल बनाए रखेगा तू। तेरी माँ का क्या बिगड़ जाएगा? मेरे तो जबान पड़ी जाए। हैं? वो तो अपना धीणा कोन टूटता ना। अच्छा बढ़िया खाना पाना सै अपना, देसी खाना खावां सारी हाण। भाई काम करां सां, देह का पसीना लिकड़ा सै, आप पे भारी बीमारी कोनी, निरोगी काया सै। चलो। हैं? अरे इसने छोड़ दे, बैल सही एक। अरे किमे बैल कोनी, ओका तो भाईचारा ने बढ़ाणी है सै। इब दे उरे बैठा हूँ, एक आधा और आ जाएगा देखी। तो ले, एक घूंट मैं मार लूंगे। तू रहण दे, तेरी उम्र हो जी, तू भी लाग जी। हाँ, ना, ना, मैं तो पहला का जो नजदीक भी ना जाऊं। ठीक सै, जा। ठीक सै। रोटी खा ले, तेरी माँ रोटी पो राखी, मेसी पो राखी रात। अच्छा? हाँ। चलो, तम खा ली बाबू? खा ली, मैं तो रोटी खा के होका ही भरया है। चलो, ठीक है। ले बोल, बालकां ने भी उल्टी बात सिखाओगा यो। ओड बड़ा हो लिया, इतने साल टाइट में खा लिए इसने, पर यो नहीं सुधरा। बता, बालकां ने के कहना, के कहना, वो मन्ने कह ली। माँ। हाँ, मंजू। ले, मैं कर लूंगी। ना बेटी, मैं कर लूंगी। भाई सो गया? हाँ, सो है, दूध प्या करना। कोई नहीं, मैं कर लूंगी। तन्ने भी घणा ही काम हो गया, देख, हैं? कोई बात ना माँ। कॉलेज का भी रह गया होगा, वो भी पढ़ाई का ध्यान दे लिया कर। मैं तो कब कर लूँ घर का काम, सही है तो। तो फिर माँ, एक दो तीन दिन की छुट्टी है, इतने तेरा हाथ बटवा दूंगी। कोई बात नहीं, न्यू है पढ़ाई तो छोड़िए ना बेटा, देख उस बिना कुछ ही कोनी है। देखी बस। मैं लड्डू घाल दिए भाई के तने? ए, घाल तो दिए। देख, कोड बड़ा हो गया री, नौकरी आला हो गया, हैं? जा होगा, मेरे तो जमा ए न्यू कालजा धक धक करने लग रहा। माँ, थोड़ा अपने आप ने संभाल और समझा खुद ने। ये बता, नौकरी करने तो बाहर जाना पड़ेगा, घरा बैठे तान थोड़ी ना बाजे है। सही बात है बेबे, काल ना रिश्ता भी करना, न्यू कहूं के लाग रहा है छोरा, है? फिर माँ थोड़े दिन की मुश्किल है, फिर तो हमने आदत पड़ जाएगी। हाँ, आदत के, इब तो वो छोरा जान लाग रहा है, थोड़े दिन पाछे तेरा ब्याह कर देंगे, हैं? मेरे ब्याह की मत सोच करे बे, ये बताओ, खूब सारी पढ़ूंगी, फिर नौकरी लागूंगी मैं, और फिर ब्याह करवाऊंगी। माँ, अपने पाया पर ना खड़ी हो लूं, इतना मेरा ब्याह की मत सोचियो थम। कोई बात नहीं, तू मन लगा के पढ़ ले। हाँ। न्यू है, बाहर आला की कमी में ना आइए, कोई किमे कह दे, अपना सीधी जा, सीधी आ, म्हारे तो कोई दिक्कत ना तन्ने। माँ, इसी कोई बात ना है, तन्ने तेरी बेटी पर विश्वास है ना? या तो है ही बेटी। फिर वो यो विश्वास कोना टूटन दूं मैं कदे भी। हाँ, देख, इब तो थोड़ा बहुत किमे खाण लाग गया भाई भी, उसकी जमा ए देख किसा आया था घर में, और घर में खुशी आई इसका आया पाछे, छोरा नौकरी लाग गया। हैं? और के माँ, न्यू तो सह ले। डांगरां में बाधा होण लाग गया, नहीं तो देख, सारी हाण काल होए रहंदे, डांगरां में भी कोई इसा खूंटा ही कोनी था कि भई जुणसे कै बांध ले, वाए म्हैस मुए जाती। पर इब तो बरकत होण लाग गई ना। जमा मौज कर राखी भगवान ने। सही है माँ, बस। मेरे बिना तो रंदा भी कोनी, इसा जी लागण लग गया उसका मेरे धोरै। हाँ, ना। जणू मैं उसकी माँ हूँ। ना, सही है बेटा, तन्नै बेरा पट जेगा, आगे दिक्कत कोनी आवेगी, हैं? ना माँ, ठीक सै। तन्नै तो पहलां ए गाल के बालक कितने प्यारे लाग्या करते, ये तो फिर भी अपणे घर में रहवै, अपणा ही है तो। और के, तू भाई की तैयारी कर दे, साइड दे ही, लत्ते तो मैंने धो के प्रेस कर दिए थे। न्यू करिए, वो अटैची नहीं धरी है अपणे सूटकेस आली? हाँ। वो सूटकेस नै तू खाली कर दिए, उसे में जचा देवांगे सारे सामान नै। वा दूसरी दे दी मन्नै बड्डी आली, उसमें सारा सामान आवे कोनी, छोटी है वा। बड्डी खाली कर दी थी के? और इब न्यू बोल्या, माँ कई दिन लागेंगे और कई दिन में चक्कर लागेगा। मखा भाई इसे में ले जा फिर सारा सामान, एक कंबल भी तो घाल्या है उसमें, फिर के के घाल दी मैं। ठीक सै माँ, मेरे बाबू नै भी समझाइए, हमेशा खातर थोड़ी ना जावै है, नौकरी करण जावै है, तावळा आंदा रहेगा अपणे बीच में। बेबे देख, माँ अर बाबू कै तो देखो होए हैं, ओड कोड छोरा करे अर बाहर भेजे, उसनै तो क्याहें का इतना ज्ञान भी कोनी, भोला ऐसा तो है। हाँ माँ। न्यू है, कोई नहीं, बाहर लिकड़ेगा जब एक में ज्ञान आवेगा। चल, तू तैयारी कर ले इतनै। ए, मैं यो काढ आऊं, या आंधी आई थी ना। मैं कर दूंगी यो तो, इब मन्नै बेरा कोनी है, तन्नै के करना है? वो कॉलेज का काम कर ले, मैं कर आऊंगी इसनै तो, ठीक सै? ठीक सै। और काम में सारी हाण, काम भी, छोरा भी, इसा इसा तो मैं डिगा लूं बेबे। तो ठीक सै भाई, तन्नै ओड़ै टाइम पर लाग गया चल। माँ, टाइम तो किसे टाइम भी लाग जावै। कोई काम था जिबे फोन करया मैं तो। अच्छा। हाँ। के काम था, बता? तो बाबू किन जा रहे हैं? भाई, तेरे बाबू तो तेरे बाबू का जा रहा है बाहर। अच्छा। इसी के बात होगी, मन्नै बता दे। बात या थी माँ कि एक छोरी गेल्यां मैं ब्याह करना चाहूँ। छोरी गेल्यां ब्याह करना चाहूँ? हाँ, वा मन्नै पसंद आ रही है सही। भाई, न्यू बात तो क्यूकर, कित की सै छोरी, क्यूकर सै, के खानदान की, क्यूकर बतावेगा? माँ, छोरी बहुत सुथरी है। अरे छोरी तो सुथरी है, किमे बतावेगा उसके बारे में? उसके बारे में तो सुन माँ। बता भाई। जय हनुमान ज्ञान गुण सागर। करिए सबके भले। कुछ तो दे जाओ। जी, इस परसाद तै तो मेरी भूख ना मिटै, किमे खाण का दे दो। खाण नै जी मैं के आड़ै टिप्पण ले रहा हूँ, परसाद है मेरे धोरै तो। जगह तो मैं बता दूंगी आपनै, उरै वो होटल है, उसमें खुआ दोगे? मन्नै 4-5 दिन तक कुछ भी ना खा रख्या। 4-5 दिन तक कुछ ना खाया है? के बात, दिखै तो ठीक सै, देख तै भी सही है, our new लागै है बढ़िया घराना तै है, फिर भी भीख मांगण लाग रही है, अर आणी जाणी सारयां नै कहण लाग रही है, खुआ दो मेरे ताईं, भूखी मरूं मैं। के बात, इसा के हो गया? कई बार आदमी की जिंदगी में हालात इसे हो जाया करें कि उसके सब कुछ होते हुए भी कुछ ना रहे। और मेरी कहाणी ना ही सुनोगे तो बढ़िया है। बस मन्नै दो रोटी खवा दो। जी, रोटी तो कोई बात कोनी, फिर आपकी जिंदगी में ऐसा क्या होया है? आप घर की छोरी हो, छोरा कोना, और फिर भी ये दिन आ गए, दर दर की ठोकर खाण लाग रहे हो। हाँ, छोरी थी जब भी तो ये दिन आ गए। अगर भगवान ने मैं भी छोरा बनाई होती तो शायद किसे की जिंदगी तै खेल लेती और अपनी जिंदगी में बहुत खुश रहती, क्योंकि आजकल की तो दुनिया ऐसी है कि उरै धोखा देण आळां नै खुशी मिले है। धोखा देण आळां नै? मैं आपका मतलब नहीं समझा जी। हाँ, क्योंकि जो इस दुनिया में किसे तै सच्चा प्यार करे है ना, उन्हें कदे आज ताईं वफा मिली ए कोना। और मैं भी किसे तै प्यार कर बैठी, उसके खातर सब कुछ करया, अपनी जिंदगी तक दाव पे लगा दी, पर आखिर में एक दिन ऐसा आया कि वो मन्नै अपनाण नै नाट गया। आप तै अपनाण नै क्यों नाट गया? इसमें उसकी कोई गलती कोना, इसमें भी गलती मेरी है, क्योंकि मैं उस पे विश्वास कर बैठी और उसके बालक की माँ बनण आली थी। और एक इसी गलती होगी जिसकी वजह तै मेरा घर परिवार भी मन्नै अपनाण तै नाट गया, क्योंकि मैं तो उनकी इज्जत भी खो बैठी थी। वो मेरे ते पहले दिलासा दिए जाया करता कि हाँ, एक दिन मैं तेरे ते ब्याह जरूर करूंगा। और मेरी जिंदगी में ऐसा टाइम आया कि मैं उस बालक के साथ कुछ ना कर सकूं थी। जब मन्ने उसते जन्म देना पड़ा और मैं अपने सारे रिश्ते नाते ते हाथ धो बैठी। ओह, या तो घणी माड़ी बनी आप में। फिर एक बात तो है जी, या कहानी आज के दिन इस दुनिया में घणी छोरियां की है। क्यों वो आंधा प्यार कर बैठे हैं, विश्वास कर ले हैं छोरा पे, और वह उसकी जिंदगी गेली, उसके जिस्म गेली, उन करमाला गेली खेल की लात मार देवा। मैं तो नुए कहूँ कि अगर तम किसे ते प्यार करते हो तो किसे की जिंदगी खराब ना करियो। ना ना जी, मैं इन चक्करां में ना पड़ा करता, ना मन्ने मेरी जिंदगी खराब करनी, ना किसी छोरी की, क्योंकि मेरे माँ बाप ने बहुत बड़े संस्कार दे रखे हैं मेरे ताई। फिर जी, तो आपका कोई ठौड़ ठिकाना कोनी? कुछ कोनी बच रहा मेरे धोरै। जी, ये आपकी हालत है ना, कोई आपने अपनावै भी नहीं गा। फिर जे एक बात कहूँ, बुरा नहीं मानना तो। जी देखो, जो आपने पहले करया, चलो आपका गलती होगी भाई, अनजाने में हो गया, बालक बुद्धि थी, कुछ भी लगा लो, जवानी का जोश था। फिर मैं आपते अपनाने तैयार हूँ। आपके विचार देख के आप किसे अच्छे घर बार ते लागो हो। तो नू बताओ कि थारा घर परिवार मन्ने अपना लेगा? मेरी तो जिंदगी पहले ही खराब है, तो मैं ना चाहती कि मेरे साथ मैं किसे और के भी घर परिवार ने खो दूं और अगले की जिंदगी भी खराब कर दूं। मन्ने मेरे हाल पे छोड़ के बस दो रोटी खवा जाओ, भगवान आपने बहुत घणी खुशी देगा। जे आप ताई इस हालत में छोड़ के चल गया ना, तो भगवान कोई खुशी ना देवे और मन्ने भी मेरी जिंदगी पे धिक्कार होगा। देख, या बात सही है, मैं फैसला पूरा जिब लूंगा, जिब मेरे माँ बाप ने बता दूंगा और वो हाँ कर देंगे। एक बात बताओ, तो कोई भी ना चाहता कि उनके बेटे का ब्याह एक इसे छोरे गैल होवे, जिसने पीछे अपने लाइफ में इतना बड़ा कलंक लगवा रखा हो। ओहो, आपकी पिछली जिंदगी तै, पिछली दुनिया तै मन्ने कोई मतलब ना है। बस न्यू है, आगे अपनी जो जिंदगी जीवां ना, वा बढ़िया ढाल जीवांगे। सच में थारे विचार बहुत अच्छे हैं और तुम एक नेक दिल इंसान हो। पर देखो, मेरे कारण अगर तुमने कोई भी दिक्कत हो ना, तो मैं मेरी जिंदगी न्यू जी लूंगी और कट जाऊंगी। दिक्कत कोनी आवे, मेरे माँ बाप पर मन्ने पूरा विश्वास है, क्योंकि आज तै मैं ना कोई गलत करया है काम, ना किसे गलत राह चाल्या हूँ, तो उनने बेरा है कि जे मन्ने यो फैसला लिया है, तो बहुत सोच समझ के लिया है। आज के दिन है, थारे वर्गे इंसान कित्ते ना मिलते। और फिर न्यू बताओ कि तुम मन्ने क्यों अपनाने तैयार हो? मेरे ते तो 5 दिन हो गए इस मंदिर में, दुनिया आवे जावे है, किसे ने दो रोटी भी ना खवाई है। जी देखो, एक कुत्ते जैसी हालत कर रखी है मेरी। बात या है, देखो, इंसान गलती कर दे है, लेकिन उसने पछतावा हो है ना, और जो उसने सुधारना चाहो है, तो उसका एक मौका जरूर मिलना चाहिए। ये तामने बेरा पाट गया, दुनियादारी देख ली। और चलो तामी मेरे कमरे पे चलो, उड़े दाऊं रोटी पानी खाइयो। मेरा भगवान पर भी भरोसा उठ गया था, पर उसने तो मेरी जिंदगी में भगवान ने बना के भेजे हो। इंसान भी बड़ा अजीब हो है, गलती खुद करे है, दोष भगवान ने देव है, उस पर विश्वास ठा लेव है। इसमें भगवान की गलती थी? गलती उस छोरे की है सारी। और हाँ, काफी हद तक थारी भी गलती है। चलो, ऐसो ज्यादा भीड़ इकट्ठी होने लग रही है, सौ बात बनाओगे। चलो कमरे पे इतना। इब भी सोच लो, थारे धोरै मौका है। ये है ना, आप ज्यादा दिमाग ना चलाओ, जो कहण लग रहा हूँ उस ढाल कर लो, ठीक है? भाई, तू किसे तै ऊपर कर लेगा शादी? पहले तेरे बाबू तै बात करांगे, तेरे काके ताऊ तै बात करांगे। माँ, काके ताऊ तै के बात करनी है, बाबू तै ही बतानी है बस। भाई, बाबू तै क्यों बतानी है? इब नू बता, जेठा ब्याह कर, आपां ने किसे का खा रखा हो, वो भी तो आपां ने खुआना है। माँ, वो शादी के बाद वो पार्टी शार्टी कर देवांगे। देखो, उस छोरी की मजबूरी है और वो बहुत बढ़िया है। भाई, बिना देखे तो देखी, मैं तेरे बाबू तै बिना सलाह लिए तो मैं नहीं कर सकती। तेरे बाबू तै बात करवाऊंगी, उसने पूछ लिए वो। ताम ए कर लियो माँ, फिर मेरे बाबू आप छोह में आवैगा भी ना काम। अब भाई मैं के बताऊंगी तेरे बाबू नै? वो तो न्यू कह देगा, तेरे माँ बेटे का तुम समय ते पूछो, जब अगले नै बात ही नहीं करी। ए माँ, जब थारे देवड़े संस्कार हैं, कोई मैं सही करण लाग रहा हूँ, किसी की जिंदगी बनाण लाग रहा हूँ, कुछ गलत ना करण लाग रहा हूँ। भाई, या बात तो ठीक सै, मैं तन्नै मना नहीं करती। फिर बेटा, तेरे बाबू तै पूछणा पड़ेगा, उसके ऊपर होए बिना मैं आ। ठीक सै भाई, मन्नै तो सुण ली तेरी, छोरी घणी दुखी है, मैं तो हाँ कर दूंगी, पर तेरे बाबू की सलाह लिए बिना मैं भी ना आगे चाल सकती। तो माँ, जिब ताम भी राजी हो, मैं भी राजी हूँ, बाबू नाटै थोड़ी है। नाटै तो कोनी बेटा, पूछणा तो पड़ेगा कि आपां सलाह बणा ल्यां, अर फिर काल नै वो किमे नाट जे, फिर के करांगे आपां? चलो माँ, कोई ना, कर लियो बात। ठीक सै, ध्यान रखिए तेरा। हाँ माँ, कति मौज में। कोई नहीं, मैं कर ल्यूँ तेरे बाबू तै बात, टेंशन ना लिए। ठीक सै। टाबर तन्नै देखे रखे भाई। ठीक सै, बीच में फोन आवे है बुआ का। चल, ठीक, बुआ नै ना बताइए बे। ना, कोनी बता। पत्रिका की बाला बस काण लाग रही। सूट साट सीमणे बस, सीमणे भाई, सीख ले बेटी, भाई काम आवैंगे। इब्बे कोन्या सीमणे बाबू मन्नै, पाछे सीख लूंगी। ले भाई, देख ले छोरी के काम। क्या हो गया? मैंने कहा, तेरी काकी बाला वा सूट सीमण लाग रही, सिखाण लाग रही, क्या छोरियां नै, या छोरी भी सीख ले। आप सीख जाएंगी बाबू, मैं इतना दिमाग सै मेरे में। तेरी छुट्टी पड़ रही, तेरे बाबू ठीक ए कह है, सीख ले, क्यों नहीं? अर लाडो न्यू कह रहे, सीखै बाप घर, अर करै आप घर। ठीक सै बाबू, कर आऊंगी मैं बात। ले ले के माँ, 1500 लेगी वह, तेरे कोनी लगे, तेरे बाबू नै देणे हैं, वह आप दे देगा। फिर बाबू के भी अपने ही घर तै लिकड़ते होंगे। ए छोरी, थारी कामयाबी खातर रुपये लावां अर थारी कामयाबी खातर कमावां। यो तो ठीक सै बाबू, मैं न्यू कहूँ थी, वो या मेरी माँ गोबर गेल्या गोबर होई रहे, वो बाखड़ी नै तो डगा दे, को ताजी ब्याई ली या दूध हो जाएगा। ए बेटी, ये बाखड़ी का कोई कीमत ना देगा, जितना दूध दे ना, इतना ठीक सै, नाट जागी। जी को ताजा ब्याई लियावांगे, या ब्याह होगी जी बेच देंगे 2-3 महीने का बात है। बाबू, मोल का दूध भाई का लागदा कोन्या, अर आप घर का दूध बरगी तो रीस होंदी है नी किते भी। तो ये बता, भाई जोगा तो देश है बेटी, नाट जागी जी, क्योंकि मोल लियावांगे, वैसे लियावांगे, अर 3 महीने ब्यावण की रह जाएंगी, महीना तो और देगी, 4 महीने रह रही सै। वो एक टेम दे सै, वो भी लात लूत मार के पूछ रहा तेरे मामा, ब्याह होगी वो थोड़े दिन में फिर ल्यावांगे, मैं भी ज्यादा ही ना ल्याती। तेरे भाई आली तो रहण दी, ठीक है, फिर उलाहना देगा। बता ले, इसका तो जमा रड़क हो ही रहा है उनकी। देख, तेरी माँ गेल्या भैंस ले आई, कह थी ना, मेरे भाई नै दे रही है खीरा भैंस, हमने तो उलाहना दे मारे थे, हम तो मोल लियावां कोई भैंस। फिर बाबू घर तै होगी तो कहेगी मेरी माँ तै, तेरा छो क्यों उठा है? एहसान नीचे दाब देगी बेटी, इतने रुपये हम तो भैंस लियावांगे। मैं तो किते नहीं एहसान सुन चाहती, ठीक है, जड़ तै ल्यावा, ले आइए। अरे तू मेरी बात सुन ले, वो छोरे का फोन आया था रविंद्र का। ईब के कह था? तड़के तो आया था मेरे तो रवि, जब तो राजी खुशी के कह था। कह तो नू था, उड़ै कोई छोरी है दुखिया सी, अर उसकै पसंद आ रही है। नू बोल्या, माँ, मैं ब्याह कर ल्यूँ इसकै गेल्या। फिर मैं सोचूं, भाई, तेरे तै बात कर ल्यूँ एक बार। माँ, किसी बात करण लाग रही है तू? तन्नै धमकाणा चाहिए था, वो दुखिया तो के बात होगी, ब्याह कर ले। फिर के करै है, के ना करै, अगले नै सारी बात बूझ दी ना। ब्याह तो करणा सै। करणा तो मन्नै सारी बूझ ली, ठीक सै, मन्नै तो इब तेरे तै बताणी बताणी थी। तन्नै सारी बूझ ली ना? हाँ। तन्नै हाँ भर दी। हाँ, तो मन्नै तेरी ही राख राखी है। मन्नै तो नू कही थी, तेरे बाबू हाँ भरेगा भाई, फेर कर ली। तो फिर नाट जा ना बाबू, नू राह चालदे नै अपणी घर की बहू बणावेगा के तू? ए बेटी, के बेरा राह चालदी। अब उन्हें कहा दुखिया सै, अर देख, गरीब घर का बाळक सै ना, इज्जतदार पाया। ये सारे दुखिया म्हारे घर में बड़ने हैं के? पहले तो थम इस बाळक नै ले आए, इब के वो छोरी पसंद आ रही है, बोले ब्याह कर लूं। न्यू थोड़ी ना होया करे माँ, गाम राम में अपनी भी इज्जत सै। जब वो छोरी अपने घर में आगी, के मुंह दिखाओगा तू गाम में? ए, वो के भजा के ल्यावै है? अपने तो बताण लाग रहा है, जाके देख आवांगे। ए बाबू, पाछे घर बार किमे तो होगा अगली के। ए, उसनै सारा देख राख्या, ठीक सै, परिवार पुरूवार मन्नै उसतै सारी बात कर ली। परिवार सै उसकै? भाई, वो आवेगा ना, फिर पूछ लेंगे उसनै, ठीक है? वो तो गेल्या पल्ला पकड़े ल्याओगा उसका। किसी बात करण लाग रहे थम बाबू, तड़के नै मेरा रिश्ता भी करणा है थमनै, दोपहर हो जाएगा, अरे कोई पानी टेकेगा। ले, मंजू न्यू कोन्या बेटी, मैं बात करूंगा। तेरी माँ की तो आधी बात तो इसकै समझ में आवै, आधी कोन्या आवै। हाँ, तो बात करे ना, तो बाबू नाट जिए उननै, न्यू ब्याह नहीं होया करते, एक बहू किसे का पल्ला पकड़ ले। ए बेटी, आजकल बाळकां के रिश्ते धर कोन्या पड़े, अर इसा अपणा लेफ्टिनेंट ना लाग रहा, कंपनी में नौकरी करे है। ए बाबू, 50,000 रुपये कमावै महीने के, थोड़े कोन्या, ब्याह हो जाएगा। 5-5 किल्ले हो ना, उनके भी ब्याह ना होंदे। तो माँ अपने के बट्टा है क्या का? ए बट्टा कोन्या लाडो, भले घरां का रिश्ता कोनी होंदा, बट्टे आळा का तो फिर भी हो जाए। अर फिर वो के कोई न्यू थोड़ी करै है, अपणे तै ऊपर का होके करै है। देख लेंगे, बालक सुथरा होगा, इज्जतदार होगा, तो कर लेंगे, क्या आट लागै है? बसाणा उननै है दोनुआं नै, बता, हैं? अर या बात भी सही कह तेरी माँ, उसकी पसंद तै करांगे। तड़कै न्यू तो ना कहेगा अक मेरे माँ बाप नै मेरे करम फोड़ दिए। इब देख ले उतरा इनका ताऊ सुरते हर के, क्यूकर जूत बाजे जा है। ठीक सै बाबू, मेरी तो थमनै सुणनी है कोन्या, करणी है अपणे मन की, कर लो थारा जी करै ज्यूकर। बाकी मैं तो कहूँ हूँ, क्यूकर ब्याह करोगे? को घर बार किमे तो ठौड़ ठिकाणा होंदा होगा। न्यू कह्या करैं गऊ नैणे की अर बहू ठिकाणे की, ना तो बाबू के बेरा इसी हो, सब किमे सामर कै नै जांदी रह आड़ै तै। इसा बावळा कोनी अपणा रविंद्र। पढ़्या लिख्या है वो, ठीक है। आंख मीचदी हाण वार ना लाग्या करै माँ। अरे यो गाम राम तै खुआ राख्या। भीतर अक्षर देख ले, गाम राम तै खुआ राख्या, गाम राम नै खुआ देंगे। वो तो चाची नै पूछ्या सिलाई खातर, जा, हम आप देख लेंगे। तेरी काकी नै बूझ आ जा, सिखा देता है। ठीक। तू सिलाई सीख ले, यो म्हारा काम सै बेटी, छोरियां नै चौधर करणा ठीक भी कोना। आजकल पसंद तो करै हैं माँ बाप, उनके कौन से रिश्ते चल जा। ओहो, ठीक सै, जब मैं जाके देख आऊंगा अर छोरी ठीक होगी तो कर लेगा। गाम राम के तो मुंह है, उतनी बात है रे। अर गाम राम में बताणा कौन सा जरूरी सै? वो तो एक तो छोरी बात ठीक है कहती, जिसका खा राख्या उसका क्यूकर खुआवांगे आपां, हैं? छोरी भी ब्याहवांगे, छोरी के ब्याह में मेल कर देंगे। अर ना तो छोरे नै ब्याह के ल्या के कर देंगे। वा कौन सी पार्टी कर राखी थी इनका फौजी हर का, वा कर देंगे। देख लिए ले, तू स्याणा, फिर भी तन्नै बेरा इन चीजां का ज्ञान सै। बाकी आजकल छोरी या तो बढ़िया है, टेम सर रिश्ता हो है। हाँ, टेम सर बालक का रिश्ता होंदा ना, कर लेणा चाहिए ना। पाछै का ढकणी में चून घाले हांडे जा, रिश्ता आला कोई बारणा कोनी चढ़दा। देख स्याणा, मन्नै तो तेरे तै थी बताणा, अर तू जाके देख आई, तन्नै बढ़िया लागै तो तू लिए। नहीं, मेरा आगे तो शर्मांदा कब है कोना। उसनै फोन करके तू न्यू कह दिए, भाई तेरा बाबू आण की कह था, अर तेरे बाबू कै पसंद आ जा ना, तो कर लिए ब्याह। ठीक सै, कर दूंगी मैं फोन, भीतर नै पड़्या। हाँ, उसनै कह दिए, ठीक सै। बाकी छोरी नै तो मैं आप मना लूंगी, या एक बार कराएगी। ओ, छोरी के कहेगी? छोरी तो किमे ना कहंदी बेचारी। ना, ठीक सै। पढ़े लिखे बालक सै, ठीक है। ठीक सै। अपनी पसंद तै करेंगे तो तड़कै हमनै तो कोई उलाहना ना रहेगा। या कुर्सी ले जाऊं के भीतर नै उरै धरी रहेगी? ले जा, आ कुर्सी नै क्या खाट नै भी घाल दे। ले बैठक में सोवांगे, उरै तो घाम आ जाएगा। बताओ, सूरज चढ़दा है, सारी गैलरी में घाम आ जाए, इसमें ही आथमणा बाहर का हो गया घर। ले, इसनै भीतर घाल दे। हाँ भाई, कै दिन की छुट्टी आ गया रविंद्र? भाई नरेश, 15 दिन की छुट्टी आ। अच्छा, चलो ले, छुट्टी तो कम है, लेकिन शादी कर ली, बताई भी कोनी, लुकमा लुकमा। भाई, बस न्यू तावळ तावळ में हो गया ब्याह। और कोई ना, फिर तेरी पार्टी पक्की है, कल उस टाइम मिल जाएगी। पार्टी तो पक्की सै, फिर न्यू कह्या करता, सड़दम तारियो मेरी शादी में, वो है, ये, न्यू, वा, कुछ नहीं करया, बेरा भी नहीं पाटण दिया। अरे भाई, इब भी डीजे लगवा दूंगा मैं तो। ईब नाच ली, चिंता की डांस कर लिए, मैं तो को नाटूं तन्नै। ईब वो नाचण में स्वाद कड़ै है, जो तेरा शादी में उस टाइम पे नाचा है, जब मजा आणा था, ईब मजा थोड़ी आऊंगा। ओ भाई, बस कर ईब, मेरा छोरा होगा ना, जिस तेरे सारे उलाहने तार दूंगा। भाई, तू छोरा जाम के करै के गा? तेरे बाबू नै तो पहले ही कर दिया। बेरा कोनी, कोई अता पता कोनी, कित तै ल्याया सै, एक छोरा ल्या राख्या सै। अरे भाई, उन बेरा है, झाड़ियां में पड़्या था, ठा के ल्याया था, फिर क्या हो गया तो? हो के था, ईब काल तू छोरा जामण की कह सै, ईब एक वो हो गया, एक यो हो गया, हिस्सा बांटेंगे वो है। छोरी होंदी ना, तो ब्याह थ्या के घर ही घाल देवाए, 5-7 लाख में पंडा छूट जाए, ईब तो आधी प्रॉपर्टी लेगा भाई वो। क्यों भाई, प्रॉपर्टी किस तरह ले लेगा? लेवे क्यों कोन गा? तेरे बाबू नै अपणा नाम दे दिया उस ताईं। ईब उसके नाम के पीछे सन ऑफ लखीराम लागे है। सही कहा भाई, आज मेरी जमीन जायदाद चल गई तो मेरे बालक ही गई। या बात तो सोची नहीं थी यार। चोखा तन्नै सही बता दिया, क्योंकि आजकल मैं देखण ला रहा हूँ, मेरे बाबू का मेरे में कोनी, उस बालक में ज्यादा हो रहा है। या बात तो भाई मैं तन्नै समझाणा चाहूँ हूँ। अपणे बड़े बूढ़े न्यू कह्या करते कि पाणी आण तै पहली पाल बांध लेणी चाहिए। मतलब? मतलब तो साफ है भाई, वो प्रॉपर्टी बंटवाण मान होगा ना, उसतै पहली कर दे काम। सही कहा है। और वो भी के मेरा माँ जाया है, बेरा है किसका गंदा खून होगा। बाबू तो ठा ल्याया न्यू ही। और भाई, तन्नै सही राय दी है। फिर एक बात और है, या बात किसी आगै फूटिए ना तू। ना ना, मैं क्यों फूटूंगा भाई? माए। हाँ मंजीता। आज सब्जी क्या की बनाऊं? आई, क्या की बनावेगी? बना ली दाल दूल सी। वो भी गर्मी में क्या की सब्जी बना ले, अच्छी ना लागती। माँ, परसों दाल बना राखी थी। काल कढ़ी बना ली, तो आज मन्ने तो किमे दिखता ए ना, किमे साग सब्जी बाहर तै मंगवा लो। बड़ी सी बना ली बेबे। ठीक सै, मंगवा लियो बाबू धोरे, शायद बच ना गई। और काम कर लिया सारा? माए, काम तो कर लिया। जै तम बुरा ना मानो तो एक बात बूझूं के? हाँ बूझ, बुरा मानने वाली कौन सी बात है? मन्ने नू बताओ, यो अपना राहुल है। माँ, थमने भी, मंजू और थारा बेटा तो हो गए थे पहला, यो इतना लेट क्यों जाम्या? बेबे, तन्ने साची बताऊं, इसने मेरी कोख तै जन्म ना ले राख्या। हम तो जावां थे तेरे मामा के, और उड़े रास्ते में किसी ने बोझ्यां में गेर राख्या था बेटी, हम तो उड़े तै ले आए हां इसने। अच्छा है माँ, कद की बात है ये? बेबे, 5-6 साल की बात होगी। उस टाइम थोड़े गर्मी के दिनां की बात सै, गर्मी सी पड़े थी। अर बेबे, जमा ए कलपण लाग रहा था शिखर दोपहरी में, म्हारा तो जमा ए जी कलप्या, घरां ले आई। ये भी एक बार तो बालकां ने करया था राज सा, फिर नू मन सा हो गया इन्ने भी छोटा बालक देख के। बेबे, हम तो, म्हारे पे कोनी देख्या गया, हमने तो पाल ए लिया। कोई तारीख याद हो थारे? हाँ, तारीख तो या ही होगी, 20-25 के धोरे लगभग। मन्ने इतना ध्यान में कोनी बेबे, घणे दिन की बात होगी ना, ये तो है कोनी महीना 20 दिन की बात हो। ना माँ, मैं तो नू सोची थारे पैदा हो रहा, बस जै करके बूझ ली। तो फिर इतनी क्यों सीरियस सी हो रही है? तारीख मतलब तन्ने इतनी टेंशन क्यों ले रही है? तू नू बता दे अपना। कुछ ना माँ, मैं तो नू ए बूझूं थी कि देख, इसी भी कोई लुगाई हो सके है के जो अपने बालक ने नू बगा जा? इतने साल हो गए, आज तक किसी ने भी पालन की भी कोशिश ना करी। ए बेबे, किसी ने ही ना पूछा। कह्या भी था बालकां ने कि माँ थाने में कंप्लेंट कर दो, कदे किसे का काल ने ले जावे। उरे नहीं बेबे कोई भी आया पूछण। अपने घरां इसका जी लाग रहा है, हमें माँ बाबू हाँ, ताम तो उसकी भाभी और उसका भाई, यो ही बेरा बस इसने, और बेरा ही नहीं के कड़े, मेरे माम ने ना कुछ बताया बेबे। या तो सही माँ, बालक ने जिसी आदत गिरे ना, उसी ए पड़ जाया करे। और बाकी है ना, नू कह्या करे, भगवान का ना बेरा कद किसने कित मिला देवे। मिला देवे। तो माँ, के बेरा इसके माँ बाप हो किते मिल भी जावे। ना, ये इतने दिन की बात होगी, किसके कौन मिलावे था? भूल भाल गया होगा, के बेरा हो। अगला उसने नू भी बेरा है, मेरा मरा है, जीवा है, इसी सोची होंदी, तो नू शिखर दुफारी में बगा के जा रहा है, के था ये? जब मैं देख्या भी कोन जा था, जब मैं बुलबुला इसा सुथरा छोरा, तन्ने तो देख्या है, देख तो। हमने तो मसां ए जिवाया है यो, ना तो दूध पिया करता, किते तो हम गाय का दूध ल्यांदे, किते हम बकरी का दूध ल्यांदे। बेबे, बहुत नाजुक तै पाल्या। माँ, बालक ने पालन में मेहनत तो करनी ए पड़े है, पर फिर भी देख, नू तो सुनी है कि छोरियां ने बगा देवे हैं, पर छोरा के तो ना सुनी आज ताईं। तो माँ, किसे की जरूर कोई मजबूरी रही होगी ना। तू नू बता, कौन माँ अपने बालक ने खुद ते दूर करके राजी होवे है? बेबे, या तो इब हम के बतावां, अगली जाणे, हैं? अगली ने कुकर पत्थर धरया होगा अपना दिल पे, अर कुकर उस छोरे ने बगा गई। कोई ना माँ, जो भी है, पर अपने घर परिवार में वो खुश है, तो आप चिंता ना करो। मैं उसकी माँ हूँ और बाबू उसका है ही। हमने कोई उस छोरे तै कोनी, जिसा हमने रविंद्र है, इसा ही वो है। हमने कोई दिवात कोनी है दोनुआं में। माँ, यो तो मैं आई हूँ जब तै देखण लाग रही हूँ, उससे भी बढ़ के है, थमने कोई कमी ना छोड़ राखी। बेबे, नू कहा करे है, दाने दाने पे खाने आले की मौज, अगले के लिखे थे, आ गया। के बेरा भाई कि पिछले जन्म का रह रहा होगा भाई। हमने तो देख, वो ही है, बालकां तै कोई द्वेष कोनी म्हारे तो, अपने छोरी रही, गली में भी जांदी नू खिलांदी रहे, अपने घर में ही हो गया। हमने तो बेरा लगे ले, किसे के नहीं जांदी। मेरे तै घणा तो उसने राख्या वो। ठीक सै माँ, नू बताओ, मैं एक बार घेर कानी जा आऊँ, डांगर डूंगर पानी पिया आऊँ। मंजू किन्ना जा रही है? वो जा रही है, तेरी काकी ताइयां कान जा रही होगी, काम होगा उसने। माँ, वा भी घर ने कोना डटती, और जब पूछ लो तो नू कहेगी, भाभी कॉलेज के काम ते जा रही थी। ये दिन सै सासू के जा पाछे किसे ने ना टेम लागदे आण के। तो माँ, मैं तो नू सोचा करूँ, मेरी गैल घेर के चली जावे, और काम तो के करवाना है, बस नू है नणद भावजां का साथ हो जाए, घर तै घेर थोड़ा दूर पड़ जाए अपने। जी, ताकि मैं तो मैं करे ले हूँ घर का, ना तंग करया कर, के बेरा अगले किसे मिलेंगे, ओड़े तो भी नहीं उसान मिलण का उसने। आए माँ, काम करण की कद कहूँ हूँ, पर नू है नणद भाभी गैल आवां जावां तो सुथरे लागां औरां ने भी। कोई नहीं, इसी माड़ी भी ना है, तू बोल लिया कर, ले ज्या कर, नाटै ना वा। या तो सही माँ, कद्दे मुंह तै किमे कह दूं, आज तै ना तो लिकड़े ना है, न्यू कह करे, ठीक सै भाभी, कर दूंगी यो काम। और तेरे आण तै पहले वा ए तो संभाल रही थी। मन्नै तो जो किमे काम में माँ मैं कर लूंगी सारा, पढ़ाई तै लेके घर का, डांगरां का, सारे म्ह हाथ बटुआ करदी मन्नै वा। माँ पढ़ाई में भी ठीक सै, और बाकी ब्याह भी कर ल्यो, म्हारे भी रंग चाहे। न्यू बोली नौकरी लागूंगी ना जब ब्याह करूंगी, इतणे ना करदी। ठीक सै, मैं देख आऊं एक बै गेर के। ठीक सै, देख आ। बहू जमा ए उलझी उलझी सी लागै, बार बार पूछण लाग रही है। आजा। पूरा दिन हो गया तन्नै घर तै बाहर जाए। बाबू आगे बताऊंगी, स्कूल का काम ना करता कती भी, तड़के लिकड़े खेलणे। बेबे, इब्बे तो कोनी छुट्टी पड़ी, कर लूंगा काम। कद कर लेगा फेर? कै दिन हो लिए तन्नै या बात कहंदे नै, कै कापियां का काम करया, बताइए मन्नै? दोयां का। बे दोयां का कर लिया बाजगी ताण, कै कापियां का दे राख्या टीचरां नै काम? सातां का। फेर कै और बचगी? पांच और बच रही है इब्बे। बैठ के मेरे तै बूझ, पहाड़े आवे तन्नै, गिणती आवे? छुट्टी पड़ रही बेबे, सीख जाऊंगा। कोनी आवे तन्नै किमे भी, अर ना सीखे, बाबू ती बताणी पड़ेगी मन्नै। बेबे, बाबू ना बताइए। अच्छा, कोनी बताऊं, डर भी लागे बाबू तै तन्नै, हैं? तो फेर जीजी, बाबू तै तो सब नै डर लागे है, इसनै के न्यारा लागे है? बता, के छोटे से बालक नै धमकाण लाग रहे हो? छोटा कोनी यो, खोटा है घणा। फेर के बात होगी, बालक तो खोटे होया करे, अर पढ़ लेगा आराम आराम तै। इब्बे के महान होया है यो? किताब ठा के ना देखता, स्कूल में मास्टर मारेंगे इसकै, अर घरां फोन करेंगे वे न्यारा। कोई बात ना बेटा, देख फोन बाबू के धोरै होगा, जो तू ना पढ़ेगा तो। पढ़ लिया कर। पढ़ेगा ना आगे तै? मेरी नहीं मानता, तेरी भाभी की तो मान ले, देख कितने प्यार तै कहण लाग रही है। ठीक सै, जा भीतर। जीजी, कित जा रहे थे तम भी? इसके गैल गैल हांडे जाओ हो। यो तो बालक सै, खेले बिना कोन डटे। तो फेर दोफारी हो रही थी अर घाम का बुखार चढ़ गया, नी उतरण में नी आवैगा। या बात तो तम सही कहण लाग रहे हो, पर न्यू बताओ, गली में बालक खेलते दिखे हैं, जब जी तो कोन करे अगले का। के करे भी, संभालणा पड़े है। मेरा भी कोन जी लागता इस बिना, ये तो भाज जावे है। हाँ, धोरै बैठाए राख्या करो, आगे जाओगे सासरे तो इसनै गैल लेके जाओगे के? गेल्या लेके जाऊंगी मैं तो, मैं तो पहले ही कह दूंगी मेरा भाई गेल जागा। अच्छा, कोई ना लेके जावे, फेर न्यू कहेंगे बहू दहेज में भाई नै लेके आई है। कोई बात ना भाभी, मैं ले जाऊंगी फेर, कोई ना लेके जावे तो ये रिवाज तोड़ देंगे सारे। म्हारै घणा सुथरा लागे है, हम ना घालां थारी गैल, तमने तो एकला ही जाणा पड़ेगा। ना आज तै कोई किसे गैल आया है अर ना कोई जाया करे। क्यों सोच करो इब्बे तै आण जाण की, इब्बे तो मैं थारी छाती पे सूं। ठीक सै, हम तो न्यूए चाहवां, फेर ब्याह थ्याणी तो पड़ेगी। न्यू कह्या करे बेटी तो राजा महाराजा की भी घरां ना रही। अर चालो, घेर के चालांगे एक बै। के बात होगी? कुछ ना, डांगरां नै पाणी दिखा आऊंगी एक बै। हाँ, हाँ, फेर चाल पड़ो। अच्छा, एकली जाती आच्छी कोन लागूं थोड़ी। फेर तेरी नणद रही रे, एकली क्यों जाया करे तू? नणद घर नै तो को टिकती नै। सही मौका आज, कोई घरां नहीं है, इसनै रास्ते तै हटा दूं, फेर सब कुछ मेरा हो जावेगा। घणी ऐश कर ली इसनै आड़ै। बस, इसकी जिंदगी का यो आखिरी दिन सै आज। के करण लाग रहा है? मंजिता, सही करण लाग रहा हूँ। किसे मासूम की जान लेके के साबित करना चाहे तू? अरे मासूम, अरे बेरा कोनी कित का सै, के सै। अरे मन्नै देख, तेरे तै या उम्मीद ना करी थी। मंजिता। जब तू किसे लड़की की जान बचा सके है, तो एक छोटे से बालक की जान ले सके है। हाँ। इतना तो ना गिर सकता। क्योंकि आने वाले टाइम में अपणे बालकां का हिस्सा खावैगा यो। के हिस्सा खावैगा? यो तो बेचारा आप पे दर दर की ठोकर खाता हांडै है। इसनै तेरे माँ बाप नै सहारा दिया है, और तू न्यू कहे तेरा हिस्सा खावैगा? यह तो दिक्कत है कि माँ बाप नै सहारा दिया है, बाबू का प्यार इस खातर दिन ब दिन बढ़ता जाण लाग रहा है। ठीक कहण लाग रहा है, जिसका प्यार इसनै मिलण लाग रहा है, उनका तू ना मिलण दिए, और इसका कुछ प्यार अगले नै खोस लिया था। मंजिता, मैं जो तेरे समझाण लाग रहा हूँ ना, वो समझ ले, किसे और खातर अपणे बालकां की जिंदगी बर्बाद ना करे। न्यू कह्या करे, भगवान के घर देर हो है, अंधेर नहीं। किसे की जान लेके तू बाप बनने का सुख ना पा सकता कदे भी। अरे भगवान तै डर ले। बात की बाद में सोचांगे, तू परे हो ले, पर मन्नै काम कर लेने दे। तू पागल हो रहा है के? तू हो रही है पागल, इतनी मेरे क्यों मार रही है तू इस पे? तन्नै पेट पाट के जाम राख्या यो? हाँ, यो मन्नै पेट पाट के जाम राख्या है। तेरी कोख तै जन्म ले राख्या है। के कहण लाग रही है भाभी तू? तन्नै आज तै पहले तो कदे ना बताई या बात म्हारे तै। तो फेर ये बता दी। के बता दी? सच्चाई बता सारी, सच के है? सच सुणना चाहवै है ना, तो सुण। आपने एक चीज का बेरा है? के? आपां ने मिले कद में के 5 साल निकल गए, बेरा ही कोन पाट्या। एक बात बता, खुशी आले दिनां का के बेरा लाग्गै है, कद में टेम लिकड़ जा। या तो है ही। और इतनी खुशी का दिन है, तो आपने एक खुशखबरी और दे दूं? देख, बाबा के दर पे खड़े हाँ, तन्ने जो सुनाना है, सुना दे। खुशखबरी तो मैं आपने इसी सुना दूंगी, नू देखियो, कदे खुशी के मारे पागल ना हो जाओ। अरे सुना ना, इसी खुशखबरी तो सुनना चाहूँ मैं। इब है ना, जल्दी तै जल्दी ब्याह की तैयारी कर लो, क्योंकि है ना, भगवान ने आपणी बहुत सुथरी सुन ली और मैं आपके बालक की माँ बनने वाली हूँ। हैं, या तो बहुत खुशी की बात है। अर ब्याह का अर इस खुशी का के संबंध है? किसी बात करण लाग रहे हो? सारा संबंध इस खुशी ते है ब्याह का। यार, तू तो जमा ए पागल है, ब्याह तै बढ़कै हो है प्यार। हाँ, आपकी नजर में, इस समाज की नजर में ना। थमने एक बात बेरा है, इस बालक तै आपका नाम देण खातर ब्याह करना बहुत जरूरी है, ना तो या दुनिया इसी है कि जीण ना देवेगी। अच्छा, एक बात बता मन्नै, इस समाज तै बूझ के प्यार करया था के आपां ने? अक समाज आपां ने उल्टा बतावै किमे? समाज तै बूझ के प्यार ना करा, पर समाज की नजर में सही होना बहुत अच्छी बात हो है। तमने एक चीज बेरा है, तम के चाहो कि कल ने अपने बालक ने लोग एक नाजायज का नाम दे देवें? तू तो कत्ती मतलब समझती कोना मेरी बात ने। मैं नू कहण लाग रहा, जद मैं तेरे गैल रहा और मैं ब्याह ने के नाटू हूँ, हो जाएगा। तो तम नाटते तो कोनी, पर इब जल्दी तो करनी ही पड़ेगी। और ज्यों ज्यों दिन बढ़ते जावेंगे, न्यू न्यू या चीज तो सबके स्यामी आण की है, लको के थोड़ी राखी जावे है। अरे कर लूंगा जल्दी, भड़क ना लेवे, मैं घरां जाके अर माँ बाबू तै बात कर लूंगा। फिर एक बार में कह दो या बात, बात का बतंगड़ बनाण लाग रहे हो। सुन तो लो मेरी। जब तेरे ते एक बै कह ली, हर चीज लाख बकवा ले, मैं ब्याह कोनी करदा तो कोनी करदा। या कौन सी बात हुई? तम मन्ने तो कही थी कि तम मेरे ते ब्याह करोगे। और अच्छा। इस हालत में मैं जाऊं भी किते? मेरे लेखे किते जा, मैंने तेरे गैल ब्याह करके मेरे घर की इज्जत कोनी खोनी। यो बालक तो आपका है, इसके बारे में तो सोच लो कम से कम। मन्ने के बेरा कड़ै मुंह मार कै आ री है, मेरा है। बस यो ए प्यार करा था के? उस 5 साल के प्यार का यो ए नतीजा देना था के? आपने मेरे ते पहले छोड़ देता, इससे बढ़िया तो। तेरे बरगी प्यार करण आली सौ हांडै मेरे आगे पीछे, समझ गई? सही कहण लग रहा है। अरे, ये मैं अपने आपे ने खो बैठी थी तेरे चक्कर में। तेरे तो आगे पीछे लाइन लाग रही है, जिस तै तेरा जी करेगा, उस तै ब्याह करेगा। हाँ, लाग रही है। करैक्टर मेरा नहीं, तेरा गिर रहा है। मेरा करैक्टर खराब नहीं है, करैक्टर तेरा खराब है। जड़े मेरा माँ बाप कहेंगे ना, मैं उड़े ब्याह करूंगा। फिर मैं किसे माँ बाप की बेटी ना थी के, जिसकी जिंदगी खराब करके धर दी तने? अच्छा। पहला तो बहुत बड़े बड़े सपने दिखाया करता कि हाँ, मैं ब्याह करूंगा, मैं नू करूंगा, और एक इसे टाइम पे ल्याके छोड़ दे कि मेरे हाथ में कुछ भी कोनी है। इब तो इस बालक का भी किमे ना हो सकता। देख, मैं तेरे आगे हाथ मेरे आगे हाथ जोड़ने की कोई जरूरत ना है, जरूरत तन्ने थी, मन्ने नहीं, समझ गई? अरे मेरे गैल गैल आने की जरूरत नहीं है। एक बार कहूँ। देख, सुन, मेरे पे जो गलती हुई है, मैं हाथ जोड़ के तेरे पैर पकड़ के गलती अरे मर ले, पायां पड़ने की जरूरत नहीं है। और बता दूं हूँ, आगे तो मेरे गैल गैल आने की जरूरत नहीं है, समझ गई? गंदे। हे भगवान, कौन से गलती की सजा देने लग रहा है? मेरे बाप ने बेरा पाटेगा तो वो तो जीते जी मर जाएगा। तैयार हो तो लिया। तू उरे के लेण आई है? मन्ने तेरे ते साफ साफ शब्दां में कही थी, म्हारे घरे ना बड़ जाइए। फिर कौन सा मुंह लेके आई है तू? माँ, घर है मेरा। के माँ? तन्ने घर उस टाइम ना दिख्या के, जिब म्हारा काला मुंह करवाया था तन्ने? गाम में किते मुंह दिखाण जोगे ना छोड़े। बाबू, मन्ने समझण अरे आ तेरा बाबू, जे तेरे अंदर मेरे संस्कार होते ना, आज यो किसे का पाप लेके नहीं आती। और मैंने फोन पर भी कही थी, इस घर में पड़ नहीं जागी, इब भी कह रहा हूँ, इस घर तै लिकड़ जा। पायां में पड़न की जरूरत कोना, लिकड़ उरे तै। मार साली इसके धक्के। चली जाऊं तो बताऊं ना कि बेटे का दर्द माँ तो समझाया। तन्ने समझा था के? मेरा दूध पी के भी लजा दिया तन्ने। इस तै पहला कि आस पड़ोस का कोई बाहर निकले और म्हारी और बेइज्जती हो, चली जाओ तो अपना मुंह लेके। माँ, मैं मानू, मैं मत जाना, क्या कहती जब मैं गांव में क्या मुंह दिखाऊंगा, निकल जा। छोरी चली जा। आ गई उरे। दिमाग खराब करके छोड़ दिया। कोई भले काम खातर जावां के मनहूस शकल लेके आगे आई सै। चल, बाद में देखांगे, शाम में जाना है, जा। दिखगी तो मार दूंगा तेरे जान तै। आ जाओ ना तमे। किवाड़ बंद कर ले। तू कोनी रोंदा, तन्ने तो मेरी सारी जिंदगी रुआ दी। कित्ते की ना छोड़ी मैं, सिर्फ तेरे कारण अपने सारे रिश्ते नाते खो बैठी। कुछ कोनी बच रहा आज मेरे धोरे, तन्ने भी ना राखूं मैं मेरे धोरे। तू मेरी जिंदगी का वो काला हिस्सा है जिसने मेरी जिंदगी कती बर्बाद करके धर दी। तेरी जिंदगी भी नरक तै बदतर हो जाएगी। आड़े पड़िए कोई कुत्ता खा जाएगा। यो था मेरी जिंदगी का सच, सुन लिया होगा इब तो। अर मन्ने झूठ बोल के थारे भाई तै ब्याह कोनी करा, इस तै मन्ने अपनी सारी सच्चाई बताई थी। बस उस टाइम मन्ने खुद ने भी नू ना बेरा था कि मेरा बालक थारे घर में पलण लाग रहा है। भाई, आपां ने इतने प्यार तै पाल्या है यो, अर तन्ने इसती सहारा दिया है ना, तो एक माँ ने एक बेटा तै दूर मत करे, मत छीने उसकी ममता ने। ना बेबे, कोनी करूं इसने दूर। ये तो लोगां की बातां में आ गया था मैं, जिब इसने मारण चाल पड़ा था। अर मनजीता, ये तेरा कोनी, अपना बेटा है। माफ कर दी मन्ने, जो इसी सोच मेरे भीतर में पड़गी, इसने मारण चाल पड़ा मैं। आज तो तम इसने मेरा बना के छोड़न लाग रहे हो। एक बात मान के चालो, अगर यो मेरा ना होता तो भी थारे माँ बाप इसने लेके आए थे। तमने इसने मारण ते पहला एक बार इसका चेहरा तो देख लिया होता, तम इसकी जान क्यूकर ले सको हो? बस, बताण तो लग रहा हूँ, दुनिया ने कान भर दिए थे। उसके सामने इसकी मासूमियत ना दिखी मन्ने, बस स्वार्थी हो गया था मैं। आदमी ने इतना स्वार्थ में भी ना खोणा चाहिए कि वो अच्छा बुरा ही भूल जावे। अगर तमने यो ना राखना था ना, तो तम माँ बापू ते उसे टाइम बोल देते, शायद ये इसने ना अपनाते। तो बस होगी गलती, पाँ पकड़ूं तेरे मैं। पागल हो के? बस भाभी। मेरे खातर तो तुम भगवान हो, और गलती तो मेरे पे हुई है जो मन्ने बेरा पाटा पाछे भी थारे ते यो सच छुपाया। हाँ। उसके तो माफ कर दियो मन्ने। माँ, तू ही मन्ने माफ कर दिए। इसा काम करण लाग रहा था जिसते तेरे दूध पे कलंक लागण लाग रहा था। और हाँ, बाबू ना बताइयो, नहीं बाबू तो जिंदा जी मर जाओगा। कोई बात ना भाई, न्यू कहा करे, सुबह का भूला शाम ने घर आ जा नी, तो उसने भूला ना कहा करे।